साईं मुझा साउथ अफ्रीका में असो तमाम प्यारो दोस्त रहे तो कादर बख्श चांग सोहणो इंतखाब कयो आहे महबूब दर्स की शायरी। जिथे थूअर अक नसा दिल उत विञाई आ, भिटन भोरन जा लक नसा दिल उत विञाई आ। वजत में गोठ वेंजे तो वणन जी वाह वादी आ, गिया सावक पई गाए पखिन जी जणत शादी आ। चुमियूं चूड़न जा चक असां दिल उत विञाई आ, जिथे थूअर अक असां दिल उत विञाई आ। भिटन भोरन जा लक असां दिल उत विञाई आ। समुंड जी छाड़ जहिड़ो आ, उतर लाड़ जहिड़ो आ। सनम जो माग जण सावण अक्स अखाड़ जहिड़ो आ। लुकूं झूला झक असां दिल उत विञाई आ। हवा खुशबू विखेरे थी, ज़हन के खूब घेरे थी। उड़ारे इश्क जो आंचल फणीअ सां फेर फेरे थी। अॻे माण्हुनि खे शक असां दिल उत विञाई आ। जिथे थूअर अक असां दिल उत विञाई आ। भिटन भोरन जा लक असां दिल उत विञाई आ।